जय जोहार, राम राम संगवारी हो। तो आप मन देख सकत हो, मैं सो के उठ गे हवं। अउ ये हरे मोर लइका जो सुत के नहीं उठे, मैं मच्छरदानी टार डरे हूँ संगवारी हो। चलो आप मन ला घर के दर्शन करात हूँ। ये हरे मोर घर के बर्तन, जेल मैं मांज धो डरे हूँ, पानी वानी भर डरे हूँ। अउ ये मोर लइका कूदत नाचत संगवारी हो। आप मन देख सकत हो, मैं घर ला पूरा अप टू डेट अच्छा साफ सफाई कर चुके हूँ संगवारी हो। मोर लइका के डांस ला देखो, कतेक टैलेंटेड लइका पैदा करे हूँ संगवारी हो, आप मन देख सकत हो। अउ ये हरे मोर बघारे भात, जेला मैं बघार डरे हूँ। अब एकर बाद मैं जाहूँ नहाए बर। अब मैं नहा के आ गे हूँ संगवारी हो। आप मन देख सकत हो, अब पारी हे सूर्यनारायण में अउ शिव जी में जल चढ़ाए के। तो मैं ह पानी लेके जात हूँ संगवारी हो, सूर्यनारायण में अउ शिव जी में जल चढ़ाए बर। आप मन देख सकत हो संगवारी हो। अब ये मैं पानी चढ़ा डरे हूँ संगवारी हो, एकर दिया बत्ती करत हूँ। अब ये हरे मोर भगवान मन संगवारी हो। अउ ये कर मैं खावत हूँ बघारे भात। हाँ संगवारी हो, अउ ये हरे मोर घर वाले, जेह रात भर कहूँ चौर गिस हे, ओकर बाद दिन मान अभी आहे संगवारी हो। अउ कहाँ रहिस तेला मैं बाद में बताहूँ आप मन ला। अउ ये हरे मोर लइका, जे जस झांकी देखे तेकर कुछ ज्यादा ही असर मोर लइका ऊपर हो गे संगवारी हो। आप मन देख सकत मोर दाई सन जाजक संगवारी हो, मोर लइका ऊपर काली माता के भूत थोड़ा ज्यादा सवार हो गे हवय। अब ये मोर लइका हरे, मोर भाई के गाड़ी में हा बइठे हवे, ये मोर ददा के गाड़ी हरे, ये मोर घर वाला के गाड़ी हरे संगवारी हो। अउ ये मोर लइका अउ मोर दाई हरे संगवारी हो। मोर लइका एक ठन मग्गा ल धरे, आप मन देख सकत हो। मोर दाई ल कहाथे, "मम्मा, आप मेरे को बहुत काम कराती हो," अइसे कि कहात संगवारी हो। एक ठन मग्गा ल धर ले हो बिचारी मोर दाई, दू ठन पानी ल धर के, दू ठन बाल्टी में पानी ल धर के पानी छीते बर जात संगवारी हो बाड़ी में। बाड़ी में हमर घर मेथी, धनिया अउ खट्टा भाजी बोहे संगवारी हो। आप मन देख सकत हो, छोटे छोटे पीकी घलो फूट गे हवे, पीकी घलो निकल गे हे संगवारी हो। हाँ, सबो में ये सब मोर माता राम के काम हरे संगवारी हो, उही ये सब चीज ला करथे, सब ला जतनथे संगवारी हो, अउ तोड़थे घलो उही संगवारी हो। देल भाथे त देथे, नहीं देल भाथे त नहीं दे संगवारी हो। अउ पानी छीतत मोर लइका थोड़ा मस्ती करत संगवारी हो। एकरा आव आप मन ला देखाथों मोर घर के पपीता ला संगवारी हो। ये मोर घर के पपीता हरे, जब मैं रोज पानी डालथों, लेकिन ये पाकत नहीं संगवारी हो। कोन जनी कते दिन पाकही। अब ये हरे मोर घर के रहर पेड़ संगवारी हो, पूरा छत ला छुअत रहिस हे, पता नहीं काकर नजर लग गे संगवारी हो, पूरा पेड़ के पेड़ सुखा गे, पूरा फूल घलो धर ले रहिस संगवारी हो। अब ये मोर लइका ह दौड़ करत संगवारी हो, अउ कहाथे कि मम्मा मैं ही फर्स्ट आऊंगी कि कहाथे। अब एकर कूदत नाचत फर्स्ट आए के बाद संगवारी हो। अब ये मोर लइका एकर खात थे सोन पापड़ी संगवारी हो। आप मन देख सकत हो कि ये सोन पापड़ी खात। अब मोर लइका के होमवर्क करे के समय हो चुके हे, मोर लइका ल मैं होमवर्क करात हूँ। मोर लइका एकदम हंसी खुशी होमवर्क कर लेथे संगवारी हो। एक झन बस कराने वाला होना चाहिए। अब हो गे संझनवा संगवारी हो, आप मन देख सकत हो मोर बालकनी कतेक सुंदर दिखत हे, मस्त ठंडा ठंडा हवा चलत संगवारी हो। वैसे तो ठंडीच के दिन हरे त ठंडा हवा तो चलना ही हे। अउ ये मैं निकालत हूँ अपन घर के सब्बो कपड़ा मन ला संगवारी हो, आप मन देख सकत हो। अब पारी हे कपड़ा मन ला फोल्ड करे के, अउ मैं सब्बो कपड़ा मन ला फोल्ड करके रखत हूँ संगवारी हो। अउ ये मैं एकर दबात हूँ अपन घर वाला के गोड़ ला, काबर के मोर घर वाला कथे कि पति के पैरों में ही जन्नत है। अउ गोड़ तो मोर रोज के दबवाथे संगवारी हो, इसने कही कही के, इसने कही कही के। अउ कथे कि मैं एकर सेती दबात हूँ तोला, काबर कि ते जब मोर गोड़ दबाथस तब मोर जीवन में पैसा आथे कि अब कोन जनी कतना सही। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो प्लीज लाइक करो, बहुत सारा प्यार दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।